नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमन हन मोहंदी घाट, प्रसिद्ध है मोहंदी घाट के नाम से, और ये है ओकर मुख्य मंदिर, जहाँ जाबो और दर्शन कराबो। अभी बरसात के दिन है तो पानी घलो गिरत है झरना में, झरना टाइप के बगल में हावे। नमस्कार संगवारी हो, जहाँ तक बात करन मोहंदी घाट के, तो मोहंदी घाट मगरलोड और मेघा से लगभग 5 किलोमीटर की दूरी में हवे, जो मोहंदी से सिंगपुर वाला मार्ग में पड़थे। और मोहंदी घाट में जाने वाला जितना भी गाड़ी मोटर है, वो हार्न देते हुए माता रानी के जयकारा मतलब बोलाथे अपन वाहन के माध्यम से। जितना भी बस आने जाने वाला है, वो वहाँ पर रुकथे थोड़ा देर के लिए या फिर हार्न देते हुए आगे बढ़थे। घाट चढ़ाव है रास्ता है यहाँ के बहुत ज़्यादा, और ओकरे कारण मोहंदी से होते हुए निकलथे, ओकरे कारण मोहंदी घाट के नाम से यहाँ पर प्रसिद्ध है। छोटे से जगह है, लेकिन हमर क्षेत्र के लिए बहुत ही सुंदर सा जगह है। जब भी आप मोहंदी से सिंगपुर जाहू तो घाट के पास जरूर रुकू, और कंवरिया मन ह बोलबम के समय यहाँ पर रुकथे और विश्राम स्थल एकर मन के हरे मुख्य रूप से, जो कि नगरी सिहावा जाथे। तो छोटे से जगह और सुंदर से जगह, जहाँ हमन आप मन ला आ हन और दर्शन करवात हन। ये मोहंदी से आथे ते वाला रोड हरे, और ये साइड जाथे सिंगपुर। तो घाट है, चढ़ान है, और चढ़ान के साथ साथ ही बहुत सारा मंदिर हवे, जो कि मान्यता है मंदिर में। आने जाने वाला मन गाड़ी के हार्न दे के आगे बढ़थे। भगवान सहस्त्रबाहु। तो हरे छोटे सी जगह, जहाँ घाट के नाम से जाने जाथे।